को एक पतो है, हम गलत नहीं गाओ। हाँ, तुम तो बहुत अच्छो गाए हो। अच्छी चीजें सुना रहे हैं। हाँ, बताओ। हाँ? कि सूदी परो अपने हाथ से पटाओ। अच्छा। फिर डारे। का डारो? कि सूदी परो अपने हाथ से पटाओ, फिर डारे तोरी आँख में दवाई, फिर डारे तोरी आँख में दवाई। का है, हम पटा रहे सो तम मीच लेती। अच्छा। तम दोई हाथन के ऐसी पटाओ। अच्छा। वो कौन ऐसी है, सूदी तो पर नहीं आए, ऐसो तो है नो है कि आँख में दवाई औंधे पर के डरवा लो। आओ। हाँ? के सूदी परो अपने हाथन पटाओ, सूदी परो अपने हाथन पटाओ, फिर डारे तोरी आँख में दवाई, फिर डारे तोरी आँख में दवाई। आए। पकड़े रहो गोरी और मिला रहे हम सूद। अच्छा। अरे पकड़े रहो गोरी, हम मिला रहे हैं सूद। हाँ। अरे तन कई पटाए रहो, टपका रहे दो बूंद। तन कई पटाए रहो, टपका रहे दो बूंद। हाँ, तन कई पटाए रहो, टपका रहे दो बूंद। के एक ही बूंदा में जो असुआ कर आओ, एक ही बूंदा में जो असुआ कर आओ, फिर डारे तोरी आँख में दवाई, फिर डारे तोरी आँख में दवाई। हमने केहुअन की में डारो? का? Drop, drop. अच्छा। आओ, हाँ? डरवा के गई है अबई तोरी बेन। अच्छा। जेठानी थी तभी अबई गई डरवा। बेन की में डार दई। आओ, दवाई। अच्छा, आओ। हाँ? डार दे नहीं, डार दो। दवाई? दवाई नहीं, ड्रॉप। अच्छा। तुम्हारी बेन पूरा ड्रॉप भेड़ दो तो का? हाँ, ड्रॉप पे डारो जा। हाँ? हाँ? के डरवा के गई है अबई तोरी बेन, डरवा के गई है अबई तोरी बेन। जैसे ही डारो ऊखो पर गओ तो चैन, जैसे ही डारो ऊखो पर गओ तो चैन। के दोई बूंदा से तुम ठंडक सी पाओ। अच्छा। दोई बूंदा से तुम ठंडक सी पाओ, फिर डारे तोरी आँख में दवाई, तोरी आँख में दवाई। सूदी परो अपने हाथन पटाओ, सूदी परो अपने हाथन पटाओ। तोरी आँख में दवाई, फिर डारे तोरी आँख में दवाई, तोरी आँख में दवाई। लेकिन राजा, हाँ। सुनो। 100 रुपये का पुरस्कार सम्माननीय चंदू राजा एंड गोवर्धन पटेल, चंद्रपाल सिंह बछरौनी, इनकी ओर से 100 रुपये का पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद। कहना है, अरे जो खुदा करे कि किसी को जुदाई ना मिले, खुदा करे, अरे खुदा करे कि किसी को जुदाई ना मिले, और जो हमारी लोकगीत में ताली ना बजाए, भगवान करे उसे लुगाई ना मिले। वाह, क्या बात है। अरे का करने लुगाई को? काए? हाँ। बिना लुगाई को कछु नहीं होत, आई समझ में? सुनो। हाँ। अभी बुड्ढों में जवानी है। हाँ। जिंदगी में थोड़ी रवानी है। हाँ। अभी पता नहीं है तुम्हें कि किसमें कितना पानी है। अच्छा। लुगाई को का करने, बगल में रानी है। अच्छा। हैं? लेकिन सुनो राजा। कि हम खां सजनवा ऐसो जाने। जी को नहीं होवे। हट। ऐसो जाने। आई, मतलब जी को ब्याह नहीं होवे। तालियां काए बजा रहे? के जी को कछु भी नहीं होवे। तो फिर वो कत फिर वे के मोरे अंगने में, अरे मोरे अंगने में तुम्हारा क्या काम है? मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? मेरे अंगने में। अरे जिसकी बीबी मोटी, ए मोटी, ए मोटी, ए मोटी। हम और मोटी मोटी काहे लगे अटकाए हुए बिल्कुल। ओ जिसकी बीबी मोटी, ए मोटी, ए मोटी। ए, अपनी गाड़ी करके पता लग रे। तुमसे नहीं कह रहे। फेंकी से के? तो गाना है गा रहे। अच्छा। अरे जिसकी बीबी मोटी, अरे जिसकी बीबी मोटी, उसका भी बड़ा नाम है। जिसकी बीबी मोटी, अरे उसका भी बड़ा नाम है। वो छाती पे चढ़ जावे। काय? अरे छाती पे चढ़ जावे, सो काम तमाम है। काय? के जी की बीबी नैया। है ही नैया, बिल्कुल नैया। अरे राम, अरे राम। पतरी है मोटी चाने? हैं? अरे जी की बीबी नैया, उसकी भी कटती रात है। हाँ, लेकिन बुराई कटत, अच्छी नहीं कटत। अरे जिसकी बीबी नैया, नैया की कैसे दुख हो। अरे जी की बीबी नैया, उसकी भी कटती रात है। वो कैसे कटती है कि बूढ़ों ने कहा है, कि बूढ़ों ने कहा है अपना हाथ जगन्नाथ है, बूढ़ों ने कहा है अपना हाथ जगन्नाथ है। बोलो रानी, कैसी है तबीयत? हमारी तो बढ़िया है, लेकिन सुनो राजा। हाँ। अरे हम खां सजनवा ऐसो चाने, तुम जैसो नहीं चाने माए तोल्ला। अच्छो चाने। कैसो चाने? खाए पिए से लगवे, अच्छो मोटो ताजो। खाए पिए से। हम कैसे लग रहे? तुम तो लग रहे ऐसे के सूखे ठठेरे से। सुनो। ए हम खो सजनवा ऐसो चाने, ए जो नौ नौ होवे। आहा, तो मैं नहीं, नहीं, देखो, दांत वांत कड़े और ऐसे लग रहा है बिल्कुल चुखे आम से। मेरी भी है जवानी। के प्रोपराइटर भैया सुनील चढ़ार, अनिल चढ़ार, ग्राम शेषवारी, इनकी ओर से प्रदान है भैंसवारी। बहुत बहुत धन्यवाद। सुनो राजा। हाँ, बोलो रानी। के बहू? के मोरो लाला जू जग रहो घर माओ है। तुम आ गए लेकिन अबे जाओ। अच्छा। हाँ। काहे? ए मोरो लाला जू जग रहो घर माओ है। ओ देख ले तो धरी